मागन्धिया खँ। उदेन जुजुं मागन्धियात नं बडामार न्यात। मागन्धि कुरु देशया मागन्धिया ब्राह्मण व मागन्धिया धइम्ह ब्राह्मणीया म्ह्याय् खः। ककाम्हय्सिगु नां नं मागन्धि हे खः। मागन्धि तसकं बांलाः, व छम्ह देव अप्सरा थें च्वं। उकिं वयात ततःधंपिं समान जातया कुलपिन्सं फ्वंके हःसां नं रूप गुणय् समानता मजू धकाः सुइत नं बीगु मतिइ मत। छन्हु भगवान बुद्धं प्राप्तकालस लोकय् अवलोकन यानाः स्वया बिज्याःगु बखतय् मागन्धिया ब्राह्मण व वइ जहानम्ह निम्हं अनागामी फल लाइपिं खः धकाः सीकाः पात्र चीवर धारण यानाः गन मागन्धिया ब्राह्मणया अग्निशाला दुगु खः, अन बिज्यानाः तृण आसनय् फ्यतुना बिज्यात। मागन्धिया ब्राह्मणं तथागतयागु रूप सम्मति खनाः मतिइ तल, थुगु लोकय् थुलि बांलाःम्ह पुरुष मेपिं सुं नं दइ मखु। वसपोल जिमि म्ह्याय् मय्जु मागन्धियात सुयोग्य जू धकाः तथागतया न्ह्यःने वनाः श्रमण, रूप गुणय् संयुक्तम्ह धात्थें हे बांलाःम्ह कन्या छम्ह दु। वइगु रूपय् समानम्ह पुरुष मदुगुलिं यानाः थौं तक ब्याहा मजूनि। थौं जिं छःपिं खना, उकिं छःपिन्सं पाणिग्रहण याना बिज्याहुँ। जिं थःम्ह म्ह्याय् ब्वना वये धकाः ब्राह्मण छेँय् ब्वाँय् वनाः कलाःम्हय्सित सःताः धाल। भवती, रूप गुणय् सुसम्पन्नम्ह मागन्धियात ल्वःम्ह तसकं बांलाःम्ह पुरुष रत्न छम्ह लुल। का नु, याकनं म्ह्याय् ब्वना वने नु। म्ह्याय्‌यात वसतं पुंकाः अलंकृत याकि धकाः च्वय्‌काः म्ह्याय् ब्वना वल। नगरय् च्वंपिं नं, ए, थ्वं थौं तक थः म्ह्याय् थें बांलाःम्ह रूप गुणय् ल्वःम्ह मिजं मदु धकाः म्ह्याय् बिया मछ्वसे तयातल। तर थौं आः वयाः म्ह्याय्‌यात ल्वःम्ह बांलाःम्ह मिजं दत धकाः लय्‌लय्‌तातां म्ह्याय् ब्वना वनाच्वन। ए, थ्वं गुज्वं मिजं लुइकल जुइ, नु, झी नं स्वः वने धकाः आपालं मनूत वयाः स्वः वल। ब्राह्मणं म्ह्याय् काः वनाच्वंतले तथागतं उगु थासय् पलाःचिं तयाः अनं दना वनाः मेथाय् च्वं बिज्यात। तथागतपिन्सं गुम्हय्‌सित क्यनेत अधिष्ठान याना बिज्याःगु चिन्ह खः। व चिन्ह इमिसं मखंतले किसिं न्हूसां, धपं क्वःलुइ थें च्वंक बर्सात जूसां, तसकं ग्वःफय् वःसां नं तनावनी मखु। उखे ब्राह्मण थः म्ह्याय् ब्वना वःबलय् तथागत अन मदु। अले ब्राह्मणीं नं न्यन, ब्राह्मण, ग्व छिसं धइम्ह पुरुष? ब्राह्मणं धाल, भवती, न्हाचः थन हे बिज्यानाच्वंगु खः, आः जक गन बिज्यात थें मस्यू धकाः उखें थुखें मिखा ब्वयाः स्वःबलय् पदचिन्ह खनाः धाल, भवती, इ, थ्व खं ला उम्ह महापुरुषया पदचिन्ह? थ्व चिं वसपोलयागु हे पलाःचिं खः। ब्राह्मणी सामुद्रिक शास्त्र बांलाक हे सःम्ह जुल। अले वं व पदचिन्ह स्वयाः धाल, ब्राह्मण, थुगु प्रकारया लक्षण चिन्ह दुम्ह महापुरुषपिन्सं पञ्चकाम गुणय् भुले जुइ मखु। न त पञ्चकाम गुणयात हे सेवन याइ। थ्व वसपोल स्वंगू वेदं पारंगतम्ह महापुरुष खः, महान त्यागी खः धकाः धयाः थुगु गाथा ब्वनाः न्यंकल। रागया पलाः चिबलय् पालिया दथुं बँय् थी मखु। द्वेष चरित्रम्हं पलाः चिबलय् तुति च्वकां बमुइ थें यानाः याकनं याकनं पलाः ची। मोह चरित्रम्हय्‌सिनं पलाः चिबलय् बँय् कय्‌कय् पुनावंम्ह थें यानाः पलाः चिना वनीम्ह जुइ। तर गुपिं वीतरागीपिं खः, इमिगु पदचिन्ह थथे हे जुइ धकाः ब्राह्मणी सुम्क च्वन। ब्राह्मणं धाल, भवती, छ छाय् निश्चलगु लःघः थें हानं मन्त्र यानातःम्ह व्यक्ति थें च्वंक त्वलय् जुयाच्वनाच्वनागु? ब्राह्मण, छि गथे बिचाः वः अथे हे धयादिसँ। तर थुम्ह महापुरुषं झी म्ह्याय्‌मचाया पाणिग्रहण याइ मखु। ब्राह्मणीं नं न्ह्यागु धाःसां ब्राह्मणया मन सन्तोष मजू। अले वं उखें थुखें मिखा ब्वयाः स्वःबलय् तथागतयात खन। अन ब्राह्मणीयात सःताः धाल, भवती, खं ला, हुँ वसपोल हे का जिं धइम्ह महापुरुष। ब्राह्मणं म्ह्याय् ब्वनाः काचाकाचां वनाः धाः वन, श्रमण, जिं थः म्ह्याय् ब्वना वये धुन, मचा थ्व हे खः, छलपोलं ग्रहण याना बिज्याहुँ। भगवानं स्वीकार व अस्वीकारया लिसः छुं हे मब्यूसे थथे धया बिज्यात, छं भति बांलाक मन ब्यु। जिं छन्त संक्षिप्त जूसां खँ कने। ब्राह्मण, जिं शोकाकुल जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिन्त शोकरहित जुइका बीगुया निंतिं राज्य, श्री सम्पत्ति फुक्कं त्वःताः गृहत्याग याना वयाच्वना। बोधिमण्डपय् च्वनीगु बखतय् छम्ह ति छम्ह बांलाःपिं मारया म्ह्याय्‌पिं वयाः इमिगु यौवनयागु लोभ क्यनाः जितः पञ्चकाम गुणय् फसय् यायेत आपालं कोसिस यात। तर जिं इमिगुपाखे ध्यान मतया। अले आम अशुचिं पूर्णम्हय्‌सित जिं छु धकाः थीगु? ब्राह्मण, तृष्णा, अरति, रगा धइपिं स्वम्ह अप्सरात खनाः नं जिगु मन भतिचा हे काम भोगपाखे फैला मवं। अले आम मलमूत्रं भरिपूर्ण जुयाच्वंम्ह नारीयागु खँ ल्हायेगु हे छु? जिं ला आमयात तुतियागु म्हालपतिंचाया च्वकां नं थीगु इच्छा मयाना। थ्व खँ न्यनेवं ब्राह्मण व ब्राह्मणी निम्हं अनागामी जुल। मागन्धिं जक थ्व श्रमणं जितः मलमूत्रं भरे जुयाच्वंम्ह धकाः तसकं घृणा व अपमान यानाः खँ ल्हात धकाः तं वय्‌काः, यदि जितः आपालं पावर बल्लाःम्ह आनाशक्ति दुम्ह वीर पुरुष भार चूल लात धाःसा जिं थ्व श्रमणयात यायेगु स्यू का धकाः तथागतयात आघात अर्थात् हिंसा यायेगु मतिइ तल। तथागतं मागन्धिं तं पिकयाः आघात यायेगु मतिइ तइ धकाः स्यूसां नं ब्राह्मण व ब्राह्मणीयात उपकार जुइगु सीकाः थुगु धर्मदेशना याना बिज्याःगु खः। ब्राह्मणं थः म्ह्याय् मागन्धियात वइ ककाम्हय्‌सित लःल्हानाः निम्हतिपू नं प्रव्रजित जूवन। प्रव्रजित जुयाः गुलिचां मदुवं हे इपिं निम्हं अर्हत जुल। ककम्ह ब्राह्मणं जिमि म्ह्याय्मचा थुज्वःपिं मुण्डकतय्त योग्य मजू धकाः धयाः फयांम्ह पक्व बांलाक वसतं पुंकाः अलंकृत याकाः कोसम्बी वयाः उदेन जुजुयात बीत हल। उदेन जुजुं मागन्धि खनेवं मोहित जुयाः मागन्धियात ग्रहण यानाः कयाः 500 परिवारपिं बियाः बडामारिन यानातल। थन उखे उदेन जुजुया 1505 खः म्वाःत परिवार दुपिं स्वम्ह बडामारिनपिं दुगु जुल। उगु समय कोसम्बी घोषक, कुकुट, पाबारिक धइपिं ततःधंपिं स्वम्ह साहुपिं दु। अबलय् हिमाल पर्वतं बिज्यानाच्वंपिं 500 तपस्वीपिं वर्षावासया समय जुसेंलि चिब्याः वाउँपलु नयेगु इच्छां कोसम्बी बिज्यानाः नगरय् भिक्षा बिज्यात। वसपोलपिनिगु शील, नियम, सदाचार खंबलय् इपिं स्वम्ह साहुपिं नं खुसि प्रसन्न जुयाः वसपोलपिन्त स्वागत यानाः थःथःगु छेँय् बिज्याकाः नयेगु त्वनेगु दान प्रदान यानाः वर्षावास च्वना बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। साहुपिनिगु प्रार्थनायात स्वीकार यानाः वसपोलपिन्सं अन हे वर्षावास च्वना बिज्यायेगु मतिइ तल। अले साहुपिन्सं नं थःथःगु छेँय् सतिक तुं वसपोलपिन्त च्वनेत छिंक आश्रम दय्काः वर्षावास ज्वःछि वसपोलपिनिगु बांलाक सेवा यात। वर्षावास क्वचासेंलि वसपोलपिं हानं हिमालय् वनेगु मतिइ तल। साहुपिन्सं वसपोलपिं बिज्याइगु खँ सीकाः भन्ते, हानं वर्षावास जुल धायेवं सकलें थन हे बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। तपस्वीपिं नं अनंनिसें च्याला तक हिमालय पर्वतय् बिदा यानाः वर्षावास थ्यंकः वल धायेवं साहुपिनिगु निमन्त्रणा लुमंकाः कोसम्बी बिज्याइगु जुयावल। छगू सालया खँ खः, वर्षावास सतिना वल। तपस्वीपिं कोसम्बी बिज्यायेत बिज्याःबलय् लँय् न्यासि वं त्यानुयाः छथाय् जंगलय् छम्ह तःमागु बर्मा खनाः व हे बर्माया सिमा क्वय् फ्यतुना बिज्यात। अले मूलम्ह तपस्वीं व सिमा बांलाःगु खनाः थथे मतिइ तल, थ्व बर्माय् च्वंम्ह देवता चिधंम्ह खइ मखु, धात्थें नं बर मति दुम्ह महे सख्ख देवराज जुइमाः। यदि जिं थ्व यानागु कल्पना ठिक्क खः धइगु जूसा जिपिं सकसितं लः त्वनेगु बीमाल। धात्थें हे देवतां तपस्वीपिनिगु मनया खँ सीकाः त्वनेगु लः न्ह्यःने तयाबिल। तपस्वीपिन्सं लः त्वने धुंकाः म्वःल्हुइगु मतिइ तल। देवतां म्वःल्हुइत नं लः दय्काबिल। तपस्वीपिन्सं म्वःल्हुइ धुंकाः भोजन यायेगु मतिइ तल। भोजन नं ठीक यानाबिल। भोजन याये धुंकाः तपस्वीया मनय् थ्व वृक्ष देवतां जिं गथे गथे मतिइ तयागु खः, अथे अथे हे पूरा याना बियाच्वन। आः थ्वसपोलयागु हे ख्वाः छकः स्वये दःसा ज्यू का धकाः मतिइ तल। देवतां तपस्वीयागु इच्छायात स्वीकार यानाः तीजक ख्वाः खने दय्कः वल। देवतायागु रूप सम्पत्ति खनाः अले तपस्वीं न्यन, देवराज, छपिंगु श्री सम्पत्ति महान खः। छपिन्सं छु पुण्य याना वइगु फलं आम सम्पत्ति लाभ जूगु खः, छकः आज्ञा दय्का बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। देवतां धाल, आर्यपिं, छलपोलपिन्सं थ्व खँ छता न्यना बिज्याये मते। देवतां थथे छाय् धाःगु धाःसा देवताया थःम्हं याना वइगु पुण्य चिधं खनाः कनीगु निंतिं तसकं मछालाच्वन। तपस्वीपिन्सं धाःसा व हे खँ न्यनेगु इच्छा यानाच्वन। तपस्वीं जिद्दी यानाच्वंगुलिं यानाः देवराजं मछाः मछाः हे थःम्हं याना वइगु पुण्य कार्य कना हल। आर्यपिं, जि न्हापायागु जन्मय् छम्ह तसकं गरिबम्ह मनू खः। जि थःगु जीविका हनेत हे मुस्किल जुयाः छेँनं पिहां वयाः ज्या माःजुया। अले जितः श्रावस्ती अनाथपिण्डक महाजनया छेँय् ज्या चूलात। अले जिं उम्ह साहुया छेँय् च्यः ज्या यानाच्वना। छन्हु साहुं बिहारं लिहां वयाः जिके न्यन, ए भाइ, छन्त थौं उपोसथ धकाः सुनानं धाः ला? साहु, जितः अथे धकाः सुनानं मधाः। साहुनं धाल, अथे जूसा छं थौं थःथम्हं तुं नयेगु ज्वरय् यानाः नयाः छु ज्या याःगु खः, ज्या या हुँ धकाः धाल। जिं दे साहु धकाः जा थियाः जा नयाः जंगलय् ज्या याः वना। उखुन्हु न्हिच्छि ज्या यानाः बन्ति तिनि छेँय् लिहां वयाः नये नं मास्ति वयाच्वन। छेँय् म्हिगः म्हीक थें मखु। म्हिगः म्हीक जूसा जितः जा ति, जितः किं ति, जितः तरकारी ति धकाः ततःसलं हालाच्वनीगु। थौं सुं नं हाःसः मरु, जितः जक नयेगु तयातल। अले थथे छाय् धकाः मनय् वनाः छम्हय्सिके न्यना, छु थौं सकसियां हे नये धुंकूगु ला? वं धाल, मखु, थौं सुनानं मनःनि। छाय् मनःगु लय्? थ्व छेँय् उपोसथ खुन्हु सुनानं भोजन याइ मखु। सकसिनं उपोसथ व्रत पालन याइ। थन तक कि दुरु त्वंपिं मचातय्त थ्यंकं दुरु मत्वंकुसे चतुमधु जक नकाः अष्टशील पालन याकी। अले बहनी जुल धायेवं तःधि चिधि सकलें सुगन्ध प्रदीप च्याकाः थःथःगु क्वथाय् वनाः द्वतिसः क्वथासःयागु पाठ व भावना यानाच्वनी। छन्त का उपोसथ धालं नं भतिचा हे मतिइ मतः। छु आः नं उपोसथ व्रत पालन याये ज्यू नि ला? यदि ज्यूसा जिं पालन याये। आमखं जिं मस्यू, साहुके वनाः न्यं हुँ धकाः धाल। अले जि साहुथाय् वनाः न्यं वना। साहुनं, यदि छं च्वनेगु इच्छा जूसा अर्ध उपोसथ पालन याये ज्यू, या धकाः धयादिल। अले जि ल्हाःतुति म्हुतु च्वलाः अर्ध उपोसथ अधिष्ठान यानाः न्हिच्छि ज्या याना वइगुलिं पितिनाः प्वाथय् वायु सनाः च्वनाच्वने मजिक प्वाःस्यना वल। अले प्वाथय् जनिखं चिनाः ग्वतुला च्वना। साहुनं थ्व खँ सीकाः चतुमधु वासः ज्वनाः जितः स्वः वल। जितः खनेवं छु जुल धकाः न्यन। जिं वायु प्रकोप जुयाः प्वाःस्यात साहु धकाः धया। साहुनं अथेसा दँ वासः न ना धाल। जिं धया, साहु, छिसं नं नयादिसँ। साहुनं धाल, जितः छुं जूगु मदु, जिं छाय् नये हो, जिं नये मखु, ना, छं न। साहु, अर्ध उपोषध च्वनाः नं विकाल भोजन थः मजू, जिं नये मखु धकाः मना या। साहुनं अथे धाये मते, वासः न, वासः नयाः छुं जुइ मखु धालं नं जिं वासः नयेगु इच्छा मयाना। प्वाः स्याःगु धाःसा झन बढे जुयावल। क्रमशः रोग बढे जुजुं द्यः तुइगु बखतय् जि सित। अनं थन जन्म जुल। वया अर्ध उपोषध व्रत पालन याना वइगु पुण्यया प्रभावं थुगु दिव्य सुख सम्पत्ति लाभ जूगु जुल धकाः धयाः हानं अनाथपिण्डक महाजनं बुद्ध धर्म संघया प्रति श्रद्धा तयाच्वंगु खँ नं फुक्कं कन।